किती ज्ञान तो ज्ञानाचा, दया माता बापुनला, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू, गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। वा, वा। सेवालाल महाराज की जय। संत सेवालाल महाराज की जय। जगदंबा काली माई की जय। सती सामता माता की जय। गुरु घनश्याम महाराज की जय। चराचर वास करेवाळी। बस। अरे। चराचर वास करेवाळी चेतन शक्ती। परम सेवा भाया, चापालाल भाया। शाबास, शाबास। करेचा छोटोसो गाम छ। हो। छोटोसो गाम, छोटेसे गामेम कार्य घडारेचा। हा। आणि हमार दुरे दुरे महाराज हुणायचं। हा, हा। या परे वासुदेव बापू। हा। गिरगावाने रवसी महाराज। हा। मोहिरो हमार जगन महाराज। हा। बळीराम महाराज कारला। हा। रामू महाराज महारडी। हा। आजी महाराज हुणाय हुईच। हा, से महाराज आये होते उपस्थित। येनोर चरणे मान, हो। कोटी कोटी प्रणाम। अतरा दुरे तम आयचो। हा। आणि हमार गामेम उपस्थित हे। उपस्थित हेगेच। हा, हा। हमार मस्तक तमार चरणेम छ। हा। आणि आज संत आले घराक लागो। तोच दिवाळी दसरा। तोच दिवाळी दसरा। शाबास। आज वो संत परमाने आये व्हायच। हा नी। वो गणेन बोलातानी भजन सुरुवात करा। कर, कर बा। गणराजा तारे नामेची। सन्माननीय हमार दामूभाऊ भेनोई। हा। भेनोई सामुस 21 रुपया बहुमान, धन्य धन्य। शाबास। हमार सरदारजी महाराज, महाराज सामुसी 21 रुपया बहुमान, धन्य धन्य। धन्यवाद। आदि मुळेर तू बणोची गण। गण, गण। सारी देव देवतान तोन पेलो मानच। मानच। वो गणरायान बलायशी मार्ग मळेनी करन। हाव। साधू संत ऋषी मुनी केरेच। बोल नी। जे ज्याशी गणराया। सोडून सगळ माया। मरण्या मोठ्या कृपा करूनी। रे। वो गणेन बलायशी कोई मार्ग मळेनी। मळेन, मळेन बा। करतानी, हा। वो गणरायान दी शब्द बलाव, पच हम भजनेन सुरुवात करा। हमार गुरुवर्य दयारामजी बापू, रेवाळ परसोडा। शाबास। वरसा मुंग्या रुपया बहुमान, धन्य धन्य। धन्यवाद बा। ये हमार भिकाजी भाऊ गायन। शाबास। रेवाळ चुरणी। हाव नी। अन आंगा तो परसोडानच रेतो तो। हल्ली मुकाम परसोडा। हल्ली मुकाम परसोडा। रेवाळ चुरणी। रेवाळ चुरणी। शाबास। वो बापू सामू सुद्धा या 11 रुपया बहुमान, धन्य धन्य। अरे वा। करतानी भजन को। गणराज। गणरायान बलाव दे। हाव नी। आपो बापून बलावा। बला, बला। जे पण हमार हक छ, जे हमेन थाळी नगारा छंद लगायच। लगायच, लगायच रे। मग काही कवी छेनी, कलाकार छेनी। शाबास। महाराज तो मालम छ तमेन, हमारा ते सरदारजी महाराज, छ, छ। पनसिंगजी महाराज, छ नी। म ओनोर एक झिलकर्या छु। हाव। झिलकर्या। हा नी। वो कसो तरी एक महाराज पुजारी बेसोच, हाव। एक महाराज कोई बामणे पर जेवण करारो छ, तो महाराज ताडी सुरुवात करत। करतानी मार छोटोसो मंडळ छ। हा। मग गायवाळो मदन महाराज। शाबास। रेवाळो परसोडा, हा। पोस्ट घाटलाडकी, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती। हा नी। ई मार छोरा अजय राठोड। राठोड। अजय मदन राठोड, रेवाळो परसोडा। हा। या मार मोटो छोरा मोहन गोवर्धन राठोड, ई सुद्धा परसोडा रेवाळो छ। वर नंतर हमार भतीजो ऋषिकेश आडे। शाबास। ऋषिकेश जानराव आडे, ई परसोडा। वर नंतर हमारो चिंटू सौरव। सौरव रमेश आडे, ई सुद्धा हमार भतीजो छ, ई भी परसोडा रेवाळो छ। अब हमार छोटोसो मंडळ यार कार्यक्रम सुरुवात करू छु। बोल, मार बोल। चुकी भूली काही हे जाय तो तम मन माफ करियो। हा। या अशी तमेन मागणी मागू छु। शाबास। वाली याडी खीरू नायकेरो बा। आदो रे जवारा रे, आदो रे जवारा रे। आदो रे जवारा। बात। माली याडीरे पेटे जन्म आयो। हाव। अन 36 तांडाम ओजाळो किदो। किदो, किदो। 36 तांडाम ओजाळो किदो रे। नांदोरान काशी बनायचं। हा, हा। अच्छा? हा नी। हम गो बापूर पतो कोनी लगाय। कोनी। का बापू कत कत रियो? हा नी। कत कत मुकाम किदो? कत कत। कत कत गावडी चराय? हा, हा। अन कतेची कत गो। हमार नांदोरा कडे बेटगो। हम ओतरा पूजे नांदोरान काशी बना नाखो। बोला ना। पण बापू दे। हे चिखली पाडे बापू। हे गारगुडे मुकाम करायो। हे तो बंजारी माये रे बोला। जाधव साहेब, हा। रेवाळो मोगरा। शाबास। ई रेल्वे चांदुरे मा ड्युटीचं साहेबेरी। हा नी। साहेब सुद्धा कार्यक्रमेन आयचं। आयचं, आयचं। आणि रामेश्वर महाराज झिलकर यायचं। हा, हा। भाईचं, शाबास। बंधूचं रामेश्वर महाराज, बराबर छ नी? हा। वो बापू सामू 101 रुपया बमाना, धन्य धन्य। अरे। सेवालाल महाराज नामे पण। हाव। पछ, पछ कंगो आज्या। हा नी। चिखली पाडे बापू गंगा चरायो। हे गारगुडे मुकाम करायो। वोत बंजारी माये बोला। चिखली पाडे गोवा चराय। चिखली पाडे गोवा चराय बाजन गारगुड करतानी एक गामचं। हाव, हाव। गारगुड करतानी गामचं होतं। हा। बंजारा माया सोबत म्हणजे आदी माया भवानी जगदंबा देवी। हाव, हाव। जगदंबाशी बोलो। बोलो, बोलो। वो चिखली पाडेम गव्हा चरातो बेटो। हा नी। आणि बंजारा मायार मला काटले ताणी। हा नी रे। बापू देखाची काही काम किदो। किदो बा। बापू देखाची काय काम किदो क्या? हाव। वो ते तिन्हीकडे बापू वे देखा बजा। पतेची निकलो चिखली पाडे माईशी। हाव। नागरवाडी गाम आहे। आगो, आगो। नागरवाडी गामात आणि हा नी। संत गाडगे बाबा सोबत शाबास। ढोर चरा होतं। होतही चराल दो बा। होतही गाडगे बाबा सोबत ढोर चराल दो। हाव, हाव। पछ हा नी। गाडगे बाबाशी बोलणो किदो। बोलणो किदो। बोलणो करेर बादेमा। काय कियो? हे नागरवाडी छोड। नागरवाडीशी निकलो। हाव। बापू सायवाडा पुचो। पुचो, पुचो। सायवाडा पुचतानी हा नी। खाकरार झाडे बेसो। बेटो नी। शेष नागेर अवतार होता होता। हा, हा। सेवालाल महाराज। महाराज। शेष नाग बोलो सायवाडा गामेमा। हा। सायवाडा शेषनाग बणेर बाजे। बणेर बाजे। वो कशी निकळतानी देख बापू कतो। कतो गो। निकळो जप लाल बाई बोला। यामा पोलीस पाटील, रेवाळ कोरसोडा। हाव। ये पटल्या सामुसी 21,000 प्रमाणात धन्य धन्य। शाबाश। फुले। हाव। वोतेसी निकळो नांदोरान पूछो। पूछो, पूछो। नांदोरान पूछतानी। हा नी। गौवा चरावो तबी। हाव। गौवा चरार बादे मा। हा, हा। खनक टेकडी बेटतानी विचार कर बापू। कर, कर। जागा आछी दिकाडीच के लागो। हाव नी। खतरा। रवींद्र। केवतो घरी? यामा रवींद्र भाऊ आडे। आडे, आडे। वो आडे साबळे सामून। शाबाश। 21,000 बहुमानात धन्य धन्य। जमाई किदो। पछ बापू विचार किदो। किदो, किदो। कनक टेकडी पेटतानी। हाव नी। जागा अशी दिकाडीच के लागो। शाबाश। काशी बनच ये जागा पण। हाव। नांदोरा गाम आछो दिकारोच के लागो। आछो दिकारोच के लागो। ई गाम आछो दिकारोच आता। हाव नी। काशी बण सकच के लागो। बणच, बणच। आता धाम भिये के लागो। हाव। आता गोर चरणे मातो मेलेन आये के लागो। आये के लागो। बस? हा। बापूर बोलो। बोल। अशी बसली। अशी बसली वजरचा पाला। बारे, बारे। जगदंबा बोलले हालो हाल। नांदोरा गडे। जगदंबा देवी। हाव। हालो हाल बोलवत। बोलच नी। चापालाले सोबत। हाव, हाव। बस? हा। वो तर काही काही घडो जाते। काही घडो रे। जास्त टेन्शन नाही। छे चाले। त्यात हमार बारगामेर मंडळ आहे भाईच। हाव, दुरे। मंडळ ना। हमार रोसिंग बापू। हा। ई आपलं संचलन तयार रीच आहे। रेन चाव। बस, हा? हा। अशी बसली। भाईजी, रेवाळो परसोडा, वर सामूसी 51 रुपया प्रमाण धन्य धन्य। धन्यवाद बा। सर्वांनी छोरी। भगवान। बादल होता एक टाइम फरक। हा। दिले वस्त्र कोनी रे वर, दिले। कोनी, कोनी। वस्त्र कोनी रे। हा, नग्न रे बाबा। नग्न हेतानी फरक। हा। नग्न हेतानी फरक। आणि फरती फरती एक जण अशी मोठो आहे बरोबर। हाव, हाव। नांदोरा पूची। पूची रे। नांदोरा जातानी पूची। बापूर पाल रव। बापूर पाले। हा, पाले चलेगी। बापू वन देखो। हा, हा। देखे बराबर जवान छोरी क लागो। छोरी क लाग, मोट्यार माल छोरी। भररीच। हा, हा। नग्न वेतानी फरेर बादेमा। बादेम रे। बापू काई कोनी देखो। हा, आव कोनी देखो, ताव कोनी देखो बा। रेपट लीदो। सडाल कन मेल दिनो रे कानी। सडाल कन मेल दो। हा। एक रेपटे बहीन। समझ आगो रे। छोरी समझ आए बादेमा। हाव। आंगलार हात लगातानी। हाव नी। छोरी मारवाड़ी घर धासी। धासी, धासी। छोरी मारवाड़ी, मारवाड़ी घर धासी। हाव। छोरी मारवाड़ी घर धासी बराबर बाप के लगो। काई को? आजे तानी छोरी। हाव नी। नरक खाती फरी। खाती ते। नग्न फरी। हाव, हाव। टांडे टांडे फरी, हम कपडा पेरा, छोरी कपडा उतारा फेक दे। फेक दे, फेक दे। आणि आज कुकर ई क लागो कपडा मांगे लगी? हाव, हाव। आज क लागो। शाबास। कपडा कुकर मांगे लगी? हा। छोरी कपडा पेराय मारवाड़ी, हाव। कपडा पेराय बराबर छोरी नांग। हाव। छोरी नांग, वर लार लार मारवाड़ी। मारवाड़ी। वर लार लार? मारवाड़ी। मारवाड़ी। हा। आणि मारवाड़ी जार बादेमा, काय? बायान फिकर पड गया। टांडे में रात्रा भला लोक क लागो। हा, मारे नारेच, कुठे नारेच, बापू जेर जेर सांभाळो। मारे नारेच, कुठे नारेच। हा नी। आज कुदाळ क लागो, मापर कुळसी दशा घडच। हा, याडी बापू केला को। या। पछ मारवाड़ी केला गो या बापू। ए बाया। मारे को नारे, हम थोडे को नारे। शाबास। तो हमार अवडी मोठी छोरी ना, जे के रेपटेम तू सुधो कर नाको। हा, तो हमारा भगवान की क लागो। भगवान की, भगवान। भगवान की। कथन म्हणून गो। अति वाजली। हमारे रोज महाराज। हा। आता वर भजन सुरुवात कर। हा नी। करताना भजन करो। भजन कर। निर्गुण तू रे निरंकारी। तू जय सेवालाल महाराज की जय।